जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आज के फिर से मोर नए ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, आज हमन बनाबो रखिया के बड़ी। मैं अभी काटत हूँ रखिया, दो ठक ला काट डारे हूँ और हमर घर चार ठन हेवे। कभी भी रखिया ला जोड़ा में ही फोड़थे, ऐसे हमर छत्तीसगढ़ के मान्यता हवे। जैसे कि रखिया एक ठक हवे त ओकर साथ में टमाटर हे, आलू हे या पपीता वगैरह कुछ भी ओकर जोड़ा भरे लगथे। हमर तो चार ठा हवे रखिया त और जोड़ा ओकर कुछु करे नइ लगिस हवे। तो चलो संगवारी हो, अब एकर प्रक्रिया ला चालू करथन। और रखिया काटना मोर लिए बहुत मुश्किल काम रहिस हवे, पूरा आड़ा तिरछा कटाए हवे। रखिया के कटत ले दो ठन हंसिया के बेंट निकल गे हवे। तो सबसे पहले मैं हंसिया ला ठीक कर लेथव, ओकर बाद से रखिया ला धोना हे। अच्छा से धो लेना हे रखिया ला, ओकर पूरा बीज ला निकालना हे। और ए तरफ माँ धोवत हे रखिया ला। अभी रात के समय हे और अभी हमन बनात हन, मतलब रखिया रोखात हन अभी संगवारी हो। अब रखिया खेत गे रहेन त अभी नहीं बनात करके सोचे रहेन त रखिया मन खराब हो गइस हे। आहा त देखेन त रखिया खराब हो गइस हे, एकर वजह से अभी तुरंत हमन काट देन, बनाबो करके, वो अभी तक मन खराब हो गइस करके सुबह ले बनाना हे। चार ठा हे बस, एक ठन तो खराब हो गइस, तीन ठन ला बस बनाबो। तीन ठन ला हमें बियर के ढक्कन में रोका तो रोकी नहीं हमारे ढक्कन। सूखा रखा से हो रही थी। इतना सारा पानी निकलिस रखिया के। ये वाला ला उठो, एला, ये हरे कर पानी रखिया के, कर पानी निकालना हे अभी कपड़ा में करके निचवाबो। ओकर बाद से बनाबो। कम कम पीठी ला धर के निचवात हंव, काबर कि जादा करबे ना त पानी ह नइ निकले, थोड़ा पचपचा रथे, और कम करके करबे त जल्दी से पानी निकल जाथे। के किलो होही? 3 किलो जादा हे। रखिया फिर बड़े चढ़े ना। उड़ीद दाल के छिलका में। अतिक तो हो जाही वो, पानी चोरा था। ऐसे सब खोल धर के नीचे बना के समझे। वाह। पानी नहीं झरे हो। तो? फिर मैं आ गेंव छत में, छत में बनाहूँ बड़ी ला। छत में एकदम मस्त धूप हे बीता। दाल मिक्सिंग पीसे हवन, दाल ला चिकना, काबर कि सिलपट्टा में पीसबे ते ह दरदरा हो जाथे, ओकर वजह से मिक्सिंग पीसे हवन। बहुत सारा हवे त दो भाग में करके एला मिलाहूँ दाल अउ बड़ी ला। तीन ठन के हरे रखिया, कितना निकलिस, एक ठन तो खराब हो गिस हे। दोनों अलग-अलग करके मिलाहूँ दाल ला। और ये हरे मेथी, मेथी कम असन हेबे हे, जादा नहीं मिलाऊँ, कम मिलाहूँ मेथी ला। बस। मिक्स कर देथन। मेथी डला रथे त अच्छा लगथे। ऐसे डालत हूँ मेथी ला। ज्यादा हो गया। दोनों ला अच्छा से मिक्स कर लेना है, दाल और रखिया ला, पिठी ला। बहुत ज़्यादा समय हो, एकदम सुबह बनाबे त ये जल्दी सूखथे, लेकिन टाइम हो गई अभी तो। काम वाम करत रहबे का समय। हल्का होत ले ओला फेंटना है, मतलब मिक्स करना है, तब जाके बनाना है बड़ी। ऐसे तो रखिया बड़ी ला एकदम बड़े बड़े बनाथे, कुछ के हम छोटे रखे के वजह से। आप मन के मर्जी भाई, छोटे भी बना सकथो, लेकिन अभी धूप करत हे त जल्दी सूख जाथे। और मैं ह साड़ी ल बिछाए हवं, साड़ी में बनाहूँ, काबर कि पिठी बहुत ज़्यादा हवे त पर्रा में नहीं आए, एकर वजह से साड़ी में बनात हूँ। और रखिया के बिजोरी भी बनाथे संगवारी हो, लेकिन हमन ला बिजोरी बनाए बर नहीं आए, त मैं ह नहीं बनाऊँ एकर बिजोरी। बड़े बड़े बनावत हूँ एकदम। बड़े अच्छी बनाथे, एकर वजह से बड़े बड़े बनावत हूँ। वैसे तो मांग में बड़ी नहीं बनाए करके बोलथे, लेकिन हमर रखिया खराब होत रहिसे, अउ एकर वजह से हमन बनावत हन। चल, इतने बना लेते हैं। एकदम गोल नहीं बनात हूँ संगवारी हो, आप मन देख सकथो। और माँ भी बनाए लगत हे, काबर कि बहुत ज़्यादा पिठी होही त बहुत टाइम लगही, एकर वजह से दोनों झन जल्दी से बनाबो, इस करके दोनों झन बनात हवन। और दाल भी और बचे हुए भाई, रखिया के पिठी में डाले के बाद उड़द के दाल और बहुत सारा बचे हे। संगवारी हो, हमर बड़ी बन के कंप्लीट हो गे और सूख भी गे हेवे। ये वाला हरे रखिया के बड़ी और दाल बचिस हेवे, तेकर हमन बना हन पपीता के बड़ी। त अतना सारा बने हेवे। त संगवारी हो, मोर वीडियो ल मया दुलार दुहू और लाइक, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भूलहू। त मिलथन नेक्स्ट ब्लॉग में।